तोरे नइखे बुझात मान तनी वो भौजाई तोरा बुझाता ना कि महतारी है जा नहा के बैठल भी कम से कम दू रोटी बनल बता दे दे। ढेर मत बोले, इतना उल्टा सीधा हमरा के बोलले भी है ना कि कब तू हमरा के ना रोले रलियो, लेकिन वो तो ऐसन बात बोलले भी है ना। का बोलस रे? का वो बोलस तनी बतिया बतेबी का बोलस? कहती कि पहाड़ लेके दे लेके बैठल न बिया, कोनो के लेके भाग जाए त ठीक रहल हवे। आज माई के बारे बोझे ना बनी, अब 2 दिन के आई लोग के बार में बोझा बनी। मुंह बन क के रहो ठीक बना। वो जितना उतराइल भी है ना ओकर मोल हम उतराइल निकाल दे। माने ऊ के ही लड़की के बोले वाली तो कहती कि तोर गोड़ हाथ टूट गइल बेटे, जाके मन निकाल के खा ले, निकाल के खा ले, माने खा ले। जैसे मुझे तेरे कुल बनावती फायदा कइले बिया पतो ये त पतो ही लेखा रहो काहे का पार पर चढ़ती है। हां अत्याचार कर रे ले बोल। हेलो। हां बुचिया गोड़ लगते मैं। खुश रहो। ठीक बारू ना? ठीक है बारी अपन